सबके के जोहार। आज प्रेस मीट बुलाए कर विशेष वजह है कि आज हमरे मन आदिवासी समाज जगन एक ठो मीडिया से एवं फेसबुक के माध्यम से एवं विभिन्न विश्वसनीय सूत्र के माध्यम से हमार जगन एक ठो फोटो आला। ई फोटो में देखा था तोरे मन एक ठो व्यक्ति एक ठो आदमी कर शरीर में मुख में पेशाब करे के लागे। ई घटना है के मध्य प्रदेश कर, मध्य प्रदेश में एक ठो बीजेपी कर एमएलए ओकर अपन रिश्तेदार कहल से वो भी बीजेपी पार्टी कर उस एरिया कर क्षेत्र कर बड़का नेता है के वो एक ठो आदिवासी भाई के रूप में यहाँ ओकर शरीर में ओकर मुख में पेशाब करत है। तो मोर कहे कर प्रेस कॉन्फ्रेंस के उद्देश्य है कि जे तराई डुअर्स जे आदिवासी समाज हमरे बसोबास करेला, हमरे मन कोनो न कोनो पार्टी से हमरे बिलोंग्स करेला, कोनो पार्टी के केहू न के पसंद करे ना, मगर इसन पार्टी कर नेता मन के हमरे आज तक भारतवर्ष के इतिहास में नहीं देख रही कि एक ठो आदिवासी के रूप में बीजेपी कर नेता मन भाजपा कर एमएलए कर अपन रिश्तेदार मन पेशाब करते हुए हम नहीं देखी। हमरे मन देखली विवाद हो रहे, एक ठो विवाद हो रहे राष्ट्रपति कर लेके से विवाद कर लागिन भी किंतु क्षमा मांगल गेला, किंतु उतना बड़का भी गंभीर संगीन काम ब आरोप नहीं रहे। फिर भी देखा आज भाजपा सरकार कर मध्य प्रदेश कर शिवराज कर एमएलए मन जिस प्रकार से एक आदिवासी भाई ई आदमी हमरे के जाने के मिलला, हमरे खोज खबर ले ली फोन माध्यम से विभिन्न जगह से, वो भाई विकलांग है तनिक हैंडीकैप्ड है, वो बैठ रहे तकलीफ से अपन शरीर के परेशानी से, मगर ये व्यक्ति जे बीजेपी कर नेता है के ये शराब पी के नशा कर हालत में वो इस प्रकार से बर्बर जघन्य माने गलत माने घृणित काम करला। आज हमारे आदिवासी समाज कर आज हमारे साथ में देखा यहाँ सरना समाज कर हमार अगुआ हमारे मन यहाँ भाई मन हमार आदिवासी समाज से है के हम भी भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद केंद्रीय अध्यक्ष भी हो, साथ में टीएमसी पार्टी के जलपाईगुड़ी जिला कर आईएनटीटीयूसी के जिला प्रेसिडेंट भी हो, मगर मैं भी पार्टी करो ना, लेकिन कभी भी यदि मोर जात के रूप में इस प्रकार से कोई भी राजनीतिक दल यदि अत्याचार करी हल किंतु मैं किंतु बर्दाश्त करे वाला ना लो। मैं अपन समाज कर मैं कोनो समाज के रूप में भी अत्याचार करे के नहीं चाहो ना, मोर समाज के रूप में भी कोई चीज प्रकार से अत्याचार न हो। एक तो और हमरे मन अपमानजनक घटना गेलक महीना हमरे देखे पड़ली कि हमार महामहिम देश के सर्वोच्च पद में आसीन श्रीमती द्रौपदी मुर्मू के जे हमार राष्ट्रपति है के उके संसद भवन में भी उद्घाटन करे के लिए उके नहीं बोला लाई, नहीं बोला लाई तो कोई बात नहीं है, न्योता तक नहीं दिलाई, इस प्रकार से एक तो अपमान करल गया। फिर हमार राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू एक तो मंदिर में गेला, वो मंदिर में भी उके जे पवित्र ग्रह माने गर्भ रहेला पवित्र जे घर रहेला से घर में भी ढुके नहीं दिलाए। तो मैं कहे कर अर्थ है कि जे पार्टी आदिवासी कर नाम लेके तो राजनीति करेला वोट के लेवेला नेता मंत्री एमएलए मन बन गला। आज जलपाईगुड़ी कर बात करल से यहाँ भी आदिवासी कर वोट लेके जयंत राय वो भी शेड्यूल कास्ट के वो भी आदिवासी में आवेला, जोन बारला हके पूना बेंगरा हके ई मन भी आदिवासी है के मंत्री बन गए, मगर इस प्रकार से एक ठो जघन्य घृणित काम आदिवासी समाज के रूप में एक ठो पेशाब करलक उकर लेके अखन तक जोन बारला एक ठो केंद्रीय प्रति मंत्री है के उकर एक ठो जिम्मेवारी बनेला वो अखन तक एक शब्द भी अपन समाज के लागिन कोनो नहीं कही है। आज हमारे मन जे समाज करेंगे आज फेस आज प्रेस मीट के माध्यम से मैं सिर्फ वोट के लेके थोड़ा समय इंतजार करो तो ये वोट है बोल के आज खामोश है, नहीं तो आज हमारे मन हो तो हजार हजार आदिवासी छोड़ा छोड़ी मन हमारे मन तीर धनुष लेके हमारे मन ये बीजेपी के विरोध में आदिवासी के समाज हम खड़ा कर देती। जेहेतु अखन पंचायत वोट कर त्रिस्तरीय पंचायत वोट कर चुनाव है बोल के सर्वसाधारण के हमारे मन मद्देनजर ध्यान में रखते हुए हमरे मन किंतु अपन कर्मसूची अखन नहीं लेवती, मगर 8 तारीख वोट हुई, 8 तारीख के बाद में फिर से टाइगर ये बीजेपी के नेता मन जे आदिवासी के रूप में जिस प्रकार से शरीर में उकर मुख में उकर मुड़ी में उकर गतर में मुई थे वैसे ही हमरे मन बीजेपी के नेता मन से किंतु हमरे मन बदला लेवो। और पंचायत वोट में मैं आह्वान करबो कि जितना भी आदिवासी बना तोरे पार्टी मत देखा, तोरे पार्टी मत देखा, अपन जाति देखा, जे पार्टी आदिवासी जाति के इज्जत देवे नहीं पारी वैसन पार्टी के एक ठो वोट मत देवा। तोरे मोके वोट देवा कि नहीं देवा नहीं जानो ना, तृणमूल के वोट देवा के नहीं देवा, हम नहीं जाने वाला, किंतु बीजेपी के खबरदार कोई भी आदिवासी समाज वोट नहीं देवा। मैं तोर से आह्वान करो ना, कल ई बीजेपी पार्टी हमार महामहिम राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू के भी संसद भवन उद्घाटन नहीं कर देख के बेइज्जत करे आदिवासी समाज के। फिर से मध्य प्रदेश में हमार एक आदिवासी भाई के रूप में पेशाब करके बीजेपी साबित कर दिला कि वो आदिवासी मनकर हितैषी पार्टी ना ले। ये प्रमाण आज रौरे मन के समक्ष में रखो तो और समस्त आदिवासी जनता जगन निर्णय हमरे मन छोड़ती। हमरे 8 तारीख वोट कर बाद में कर्मसूची लो, सबको तराई डुअस कर आदिवासी भाई बहन मन पार्टी के भुलाए के जाति के बचाए के लगे एक जगह आबा। मैं यह तोर मन से हमरे मन विनती और प्रार्थना करेला। से चलते सबके जोहार। और बहुत दुखिया हो, बहुत माने तकलीफ में हो, अच्छा नहीं लागत है कहे के लगे, मगर इस बात के खंडन करो ना। और बीजेपी पार्टी के इस जे नेता कह रहे से के कड़ी से कड़ी सजा मिले चाहिए इस दोषी के। और जे पार्टी इसन हमार जात के बारे में इसन विचार रखेला वो पार्टी के हमरे मन मिटाए के लगे। हमरे मन 8 तारीख से किंतु बीजेपी के विरोध में हमरे मन खड़ा रहो।